वञण जो हिकिड़ो तरीक़ो ॾिनो वियो आहे। इहो बहितर जेको आहे त सिंध दुश्मन प्रोग्राम आहे। सिंध सां, सिंध जी औरतुनि सां ऐं असांजी आवाम सां वॾो ज़ुल्म आहे। असां हिन वक़्तु जेको आहे गंबर शहर में मौजूदु आहियूं। मां तव्हांखे ॿुधायां त वफ़ाक़ी हुकूमत पारां जेको मुस्तहिक़ जेके औरतूं आहिनि उन्हनि लाइ जेको आहे बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जेको शुरू कयो आहे, उन्हनि जी जेका आहे माली सहायता लाइ, उहो उन औरतुनि लाइ या जेके हितां जूं जेके अबोच बाराड़ी जी औरतूं आहिनि उन्हनि लाइ केतिरो फ़ाइदेमंद साबित थियो आहे। उन हवाले सां जेके गंबर शहर जा जेके सियासी समाजी वकील अॻवान आहिनि, असीं उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं, उन्हनि खां पुछंदासीं त तव्हांजो हिन बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी जेका विरछत थिए थी औरतुनि खे जेकी उन्हनि जी माली मदद कई थी वञे, उन मुतलिक़ तव्हांजो छा चवणु आहे? साईं, असांजी नज़र में इहो औरतुनि जे लाइ को बि फ़ाइदेमंद न आहे। इहो बहितर जेको आहे त सिंध दुश्मन प्रोग्राम आहे। उहो इन हिसाब सां तव्हां ॾिसो उते औरतुनि जी केतिरी तज़लील थी थिए। ठीकु आहे। नंबर ॿी ॻाल्हि, इहे पैसा हुननि खे इन्हनि पैसनि जी जॻह ते के अहिड़ा शयूं ॻोठनि में खोलियूं वञनि, के सिलाई कढ़ाई सेंटर खोलिया वञनि, जिथे औरतूं वञी महिनत कनि, मज़दूरी कनि ऐं पंहिंजो हक़ु वठनि, न के जेको आहे सो हिन प्रोग्राम में वञी उते ॿाहिरि पंहिंजी तज़लील कराइनि। ऐं तव्हां सोशल मीडिया ते इलाही ॾिठो हूंदो त इन्हनि खे मिसयूज़ कयो थो वञे, औरतुनि जी इज़त पामाल कई थी वञे। आम जेको आहे सो सोशल मीडिया ते हिकु न ॿिए ॾींहुं कान का पोस्ट ईंदी आहे त हिन जेको आहे सो ऑफिसर हिन औरत सां हीअं करे छॾियो, हे ज़ुल्म थी वियो, हे ज़ुल्म थी वियो। इहो ग़लति आहे, ज़ुल्म आहे। प्रोग्राम जेको 2-3 सालनि खां इहो हले पियो असांजी सिंध में ऐं पाकिस्तान में, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे नाले सां कुझु पैसा औरतुनि खे ॾिना था वञनि। या मुंहिंजे ख़्याल में त इहा त असांजी हिकिड़ी सिंध सां, सिंध जी औरतुनि सां ऐं असांजी आवाम सां वॾो ज़ुल्म आहे। दुकाननि जे ॿाहिरां 5-5 कलाक बीठियूं आहिनि औरतूं, उन लाइ केतिरियूं औरतूं बेहोश थी किरी पियूं, फोत थी वियूं आहिनि। इहो त सिर्फ़ु हिकिड़ो मतिलबु असांजे माना सिंध सां तौहीन थी कई वञे। मां सम्झां थो त इहे शयूं त ग़लति आहिनि, इहे बंदि थियणु घुरिजनि। बांग्लादेश में औरतुनि जे लाइ अलॻि सां फैक्ट्रियूं ठाही वयूं आहिनि, उते औरतूं अर्न कनि थियूं, पंहिंजे बचनि खे, पंहिंजे घरनि खे रोज़गार मिलियल आहे, उन्हनि जो रोज़गार हलनि था, घर हलनि था। मां सम्झां थो जेकॾहिं उहो ई मॉडल असांजी गवर्नमेंट जेकॾहिं एडॉप्ट करे ऐं इन्हनि औरतुनि खे रोज़गार सां लॻायो वञे, कंहिं नंढियुनि नंढियुनि फैक्ट्रियुनि खे बि लॻायो वञे, त मां सम्झां थो उहो इज़त भरियो रोज़गार बि हूंदो ऐं उहा पैसनि जी यूटिलाइज़ेशन बि थींदी ऐं असांजे मुल्क जी इकोनॉमी बि बहितर थींदी। गवर्नमेंट हिकिड़ो इनिशिएटिव वरितो, ॾाढो सुठो इनिशिएटिव हो, पर उनखे हेठि मुस्तहिक़ माण्हुनि ताईं पहुचंदे ॾाढो तकलीफ़ मां गुज़रणो थो पए हिकिड़े ग़रीब माण्हूअ खे, बेपहुच माण्हूअ खे, ऐं ख़ासि करे अनएजुकेट माण्हूअ खे जेके हिन इनकम सपोर्ट प्रोग्राम जी नॉलेज घटि हुजे। ॿहिराड़ीअ जे माण्हू जेको मुस्तहिक़ माण्हू आहे, जेके कार्ड अगरि इशू थिए थो त उनखे ॾाढी तकलीफ़ दरपेश अचे थी इन प्रोग्राम ताईं अप्रोच कंदे ऐं उहे पैसा पंहिंजा विड्रा कंदे। हे जेको उन जो सिस्टम आहे, डिवाइस माफिया जे थ्रू जेको कयो हले थो पियो, इन जे करे ग़रीब माण्हूअ खे ॾाढो सर्वाइव थो करिणो पए। त लिहाज़ा इनखे मद्देनज़र रखंदे इहो जेको डिवाइस माफिया जे थ्रू इन्हनि खे सब्सक्रिप्शन मिली आहे या विड्रा जो जेको तरीक़ो आहे, जेसि ताईं इन में नई चेंजिंग नथियूं अचनि, इनखे अपग्रेड नथो कयो वञे, तेसि ताईं कुझु काफ़ी हद ताईं हर्डल्स आहिनि जेके रिज़ॉल्व नथा थी सघनि। ऐं सभिनी खां पहिरियों इन में ट्रांसपेरेंसी ज़रूरी आहे, डिवाइस माफिया मां जान छॾाइणु ज़रूरी आहे। आम माण्हू, सोशल एक्टिविटीज़, सहाफ़ी, या वरी इन्हनि जे मथां जेको सो अहिड़ा ऑफिसर्स डेपूट कया वञनि जेके इन्हनि खे विज़िट करे उते ट्रांसपेरेंसी चेक कनि। बैलेंस जेसि ताईं न थींदो तेसि ताईं इहा कटौती, औरतुनि जी तज़लील ऐं रश में जेको हुते अशर कयो थो वञे ऐं जेको कमीशन जे थ्रू उन्हनि खे पैसा विड्रा करे था ॾिया वञनि, इन शइ ते कंट्रोल नथो थी सघे। इन लाइ सभिनी खां पहिरियों बेसिकली इहो इनिशिएटिव वठिणो पवंदो त ट्रांसपेरेंसी ऐं मथां हिननि जे ऑफिशियल्स को डेपूट करिणो पवंदो जेको उनखे सुपरवाइज़ करे ऐं कंप्लेन खे फेस करे। औरतुनि जी माली मदद करंदा, पर उहा कंहिं क़िस्म जी न आहे। औरतुनि खे जेको आहे सुबुह सां 6 बजे अचंदियूं, दुकाननि जे ॿाहिरां बीहंदियूं, गर्मीअ में दलील थियूं थियनि। सॼो ॾींहुं अहिड़ी गर्मीअ में जेको आहे औरत सॼो ॾींहुं दुकान जे ॿाहिरां बीठी आहे, ॾाढो दलील थी थिए। कंहिंजा ॿार नंढड़ा आहिनि, कंहिंसां कहिड़ो मसइलो आहे, 5 रुपया त ॾियनि था पर सॼो ॾींहुं दलील था करनि, कोई बि फ़ाइदो न आहे। फ़ाइदो इहो ई आहे त जेका बि औरत आहे जे माना हिकिड़ो सरकार ॾियणु थी चाहे, मदद करणु थी चाहे, त उहो उते ॾियनि, घरनि में ॾियनि। उन्हनि जे जेके घर वारनि वटि सिमूं आहिनि उन्हनि में अकाउंट खोलाइनि या उन्हनि में ॾियनि। पहिरीं ॻाल्हि त इहो त सिंध दुश्मन प्रोग्राम आहे। इन मां असांजी नज़र में औरतुनि खे कोई बि फ़ाइदो न आहे। इहो हिकिड़ो पिनण तरीक़ो सेखारियो थो वञे औरतुनि खे। ऐं उन में ॾिसो तव्हां औरतुनि जी तज़लील कई थी वञे, उते कोई बि न पाणी थधे पाणी जो बंदोबस्तु आहे, न कोई उते पखे जो बंदोबस्तु आहे, न ई कोई सिक्योरिटी जो बंदोबस्तु आहे। ऐं इन जॻहियुनि ते त इहो करणु खपे त जीअं डेवलप्ड कंट्रीज़ में तव्हां ॾिसो था त औरतुनि खे उते बर्थनि जा या ॿिया खोड़ सारा कढ़ाइनि जा कम ॾिना विया आहिनि, सेंटर्स खोले उते औरतूं कमु कनि थियूं।
तव्हांजे साम्हूं मिसाल आहिनि इंडोनेशिया जा, ईरान जहिड़ा मुल्कनि जा मिसाल आहिनि। अहिड़ो उन्हनि खे प्रोग्राम को ठाहिणु खपे। ऐं उन खां अलावा ॿियो इहो आहे त असांजे औरतुनि खे इहा ई ख़बर आहे ऐं मर्दनि खे इहा ई ख़बर आहे त जेके असांखे पैसा ॾियनि था इहो असांखे पैसा ॾियनि, बल्कि ईअं न आहे असांजी टैक्सनि मां ई पैसा कटे असांखे वापसि ॾिना था वञनि। हे बेनज़ीर जो प्रोग्राम जीअं 2008 खां शुरू थियो आहे त फ़ाइदे त पंहिंजी आहे हिते आहे, पर तब्दील थी आहे। मुख़्तलिफ़ टाइमनि ते ATM खुलिया अथऊं, ॿिया खुलिया अथऊं, माना औरतुनि खे त को फ़ाइदो त न पियो आहे। उन्हनि खे माना हिकिड़ो तज़िल थिए थो, डिवाइस माफ़िया फुरे थी, साह बि फुरनि था, माना उन्हनि खे मिलनि था हिकिड़ा 15,000 त उनजी जाइ ते उनखे 13,000 2,000 त माना ब्रोकर ई करे था वञनि। औरतुनि खे हिन में फ़ाइदो न पियो आहे। हुकूमत खे ईअं करणु घुरिजे त हिन लाइ फैक्ट्रियूं वग़ैरह जेको आहे सो गंबट जो केतिरियूं आहिनि ज़मीनियूं ख़ालियूं सरकारी जोड़ी वञनि, जंहिंमें औरतुनि खे फ़ाइदो पवंदो। जी बिल्कुलु नाज़रीन, तव्हां मुख़्तलिफ़ सियासी समाजी वकील बिरादरी जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो इहो ई चवणु हुयो त वफ़ाक़ी गवर्नमेंट पारां जेको ही औरतुनि लाइ जेको ही बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम शुरू कयो आहे, उहो उन औरतुनि जी जेको आहे उन्हनि खे पिनणु सेखारियो थो वञे। उन्हनि जी जेका सरेआम तज़लील थी कई वञे, जेकी डिवाइस माफ़िया आहे उहे उन्हनि खे 5-5 कलाक रोडनि जे ॿाहिरां बिना सहूलियतुनि जे बीहारे था छॾनि। हिननि जो चवणु त जेके सुधरियल मुल्क हूंदा आहिनि उन्हनि में जेको आहे अगरि कंहिं ग़रीब मिसकिन जी मदद कई वेंदी आहे त नंढियूं नंढियूं फैक्ट्रियूं खोले ऐं मोहलनि में, घरनि में, इलाइक़नि में फैक्ट्रियूं खोले उन्हनि खे जेको आहे जेको साफ़ सुथिरो रोज़गार आहे उहो उन्हनि खे फ़राहम कयो वेंदो आहे। औरतुनि जी अगरि उन्हनि खे सगारो करिणो आहे, मुआशी उन्हनि खे मज़बूत करिणो आहे त उन लाइ जेके नंढा नंढा जेके कारोबार आहिनि उहे खोलिया वञनि। मुमताज़ मेमूर, सिंध वाइस न्यूज़, गंबट।